हाय संग मैंने तो चलंतु बनेଇବା ଆଜି ଚିଲି ଚିକେନ। चलंतु ଦେଖିବା प्रस्तुति। साथी रे बीती मो जाऊ रे बाकी जेते समय को कही मु टिके थमी जीव बोली तो साथी रे मोर टिके हाय देखा हब बोली देखा ताते मन मस्थिर होउछि थरे नुहे हजारे थर मन तो प्रेम रे पड़ुछि थरे नुहे हजारे थर तते देखिबाकू इच्छा होछि थरे नुहे हजारे थर मन तो प्रेम रे पड़ुछि।